ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। देश आज ऑपरेशन सिंदूर के पहली वर्षगांठ मनावत हे। प्रधानमंत्री ह ये मौका म सशस्त्र बल के शौर्य ला करिन नमन। केंद्रीय श्रम मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया ह श्रमिक मन बर आज राष्ट्रव्यापी वार्षिक स्वास्थ्य जांच के करिन शुरुआत। अउ प्रदेश के सब्बो ग्राम पंचायत म आज चावल महोत्सव, रोजगार दिवस अउ आवास दिवस के आयोजन करे गीस। अब समाचार विस्तार ले। देश आज ऑपरेशन सिंदूर के पहली वर्षगांठ मनावत हे। पाछू बछर 7 मई के भारत डहार ले ऑपरेशन सिंदूर करे गे रिहिस, जेमा पाकिस्तान अउ पाकिस्तान अधिकृत कश्मीर म आतंकवादी मन के नौ ठन ठिकाना म हवाई हमला करे गे रिहिस, जेमा कमती ले कमती 100 आतंकी मन मारे गे रिहिन। ए कार्रवाई पाछू बछर 22 अप्रैल के पहलगाम म पर्यटक मन ऊपर होए पाकिस्तान के आतंकी हमला के भारत डहार ले करारा जवाब रिहिस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ऑपरेशन सिंदूर के पहली वर्षगांठ म सशस्त्र बल के शौर्य ला नमन करिन हे। उमन ह आतंकवाद अउ एला बढ़ावा देवइया तंत्र ला नष्ट करे के राष्ट्र के प्रतिबद्धता ला दोहराइन। सोशल मीडिया पोस्ट एक्स म श्री मोदी ह किहिन कि भारतीय सशस्त्र बल ह ऑपरेशन सिंदूर के दौरान अद्वितीय साहस, सटीकता अउ दृढ़ संकल्प के प्रदर्शन करिन। उहें, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि ऑपरेशन सिंदूर सिर्फ एक सैन्य कार्रवाई नइ हे, फेर नवा भारत के अटूट इच्छा शक्ति, निर्भीक संकल्प अउ निर्णायक शक्ति के प्रतीक हे। केंद्रीय मंत्रिमंडल ह राष्ट्रगीत वंदे मातरम ला राष्ट्रगान जइसनेच वैधानिक संरक्षण दे जाय बर राष्ट्रीय गौरव अपमान निवारण अधिनियम म संशोधन प्रस्ताव ला मंजूरी दे दे हे। एमा संविधान, राष्ट्रीय ध्वज, राष्ट्रगान अउ राष्ट्रगीत के अपमान करे जाय म 3 बछर के सजा, जुर्माना या दूनों के प्रावधान हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ये फैसला के स्वागत करत किहिन कि ये देश के सांस्कृतिक चेतना, स्वतंत्रता संग्राम के गौरवशाली विरासत अउ राष्ट्रभक्ति के भावना ला सम्मान देने वाला कदम बताए हे। ओमन किहिन कि वंदे मातरम भारत के आत्मा, स्वतंत्रता आंदोलन के प्रेरणा अउ करोड़ों देशवासी मन के राष्ट्रभक्ति के प्रतीक रहे हे। मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ला राष्ट्रगीत वंदे मातरम अउ राष्ट्रीय प्रतीक मन के सम्मान अउ गरिमा ला बनाए राखे के आह्वान करिन। केंद्रीय श्रम अउ रोजगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया ह नवा श्रम संहिता के तहत 40 बछर अउ ओखर ले जादा उमर के श्रमिक मन बर आज राष्ट्रव्यापी वार्षिक स्वास्थ्य जांच के शुरुआत करिन। नई दिल्ली के कर्मचारी राज्य बीमा निगम, ईएसआईसी मेडिकल कॉलेज अउ अस्पताल के उद्घाटन करत डॉक्टर मांडविया ह किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म पाछू 12 बछर ले देश के कार्यबल अउ युवा शक्ति बर सम्मान म बढ़ोतरी होए हे। केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्रालय ह प्रसव के पहिली अउ बाद म अउ नवजात शिशु एकीकृत देखभाल बर जननी के शुरुआत करे हे। जननी ह एक ठन डिजिटल प्लेटफॉर्म हे, जेला माईलोगिन मन के गर्भ धारण के पहिली अउ बाद तक उंखर स्वास्थ्य रिकॉर्ड के निगरानी अउ रख-रखाव बर बनाए गे हे। बताए गे हवय कि अभी तक 1 करोड़ 34 लाख लाभार्थी मन ह ये पोर्टल म पंजीकरण कराए हें। राज्य सरकार ह माईलोगिन के नांव म होवइया भूमि रजिस्ट्रेशन पंजीयन शुल्क म 50 प्रतिशत के छूट दे जाय के फैसला करे हे। एखर अधिसूचना राजपत्र म प्रकाशित कर दे गे हे। ये प्रावधान तत्काल प्रभाव ले लागू माने जाही। एखर अलावा सरकार ह सेवारत सैनिक, भूतपूर्व सैनिक अउ उंखर विधवा मन के कल्याण ला देखत 25 लाख तक के संपत्ति के रजिस्ट्री म स्टाम्प शुल्क म 25 प्रतिशत के छूट दे जाय के फैसला ले हे। प्रदेश के सब्बो ग्राम पंचायत म आज चावल महोत्सव, रोजगार दिवस अउ आवास दिवस के आयोजन करे गीस। रोजगार दिवस म ग्राम पंचायत म मनरेगा के काम के समीक्षा के संग रोजगार के नवा अवसर के कार्य योजना बनाए गीस। उहें, प्रधानमंत्री आवास योजना के तहत लंबित मामला के प्राथमिकता के संग निपटारा करे गीस। एखर अलावा जल संरक्षण बर मोर गांव, मोर पानी, मोर तरिया अभियान के तहत नवा तरिया, आय के जरिया थीम म विशेष चर्चा होइस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। देश भर संघरा छत्तीसगढ़ म अवइया 9 मई के राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे जाही। ए दौरान न्यायालय म लंबित मामला के आपसी सहमति ले निपटारा करे जाही। उहें, 21 ले 23 अगस्त के बीच सर्वोच्च न्यायालय परिसर म विशेष लोक अदालत के लंबित मामला मन के घलो सुनवाई होही। पक्षकार मन ल अपन लंबित मामला ल विशेष लोक अदालत म शामिल करे बर जानकारी सर्वोच्च न्यायालय के वेबसाइट म 31 मई तक गूगल फॉर्म म दे बर पड़ही। जादा जानकारी बर बार रूम के वन स्टॉप सेंटर या जिला विधिक सेवा प्राधिकरण रायपुर ले संपर्क करे जा सकत हे। सरगुजा जिला के पहाड़ी कोरबा आबादी म पेयजल संकट के स्थायी समाधान बर 113 हैंडपंप अउ बोरवेल लगाए जाही। जिला के कलेक्टर अजीत बसंत ह जनपद पंचायत के सीईओ संघरा संबंधित विभाग मन ले एक महीना के भीतर ये काम ला पूरा करे बर किहिन हे। कलेक्टर ह बताइन कि लुंड्रा म 34, बतौली म 6, लखनपुर म 22, अंबिकापुर म 11, सीतापुर म 16, मैनपाट म 20 अउ उदयपुर म चार हैंडपंप अउ बोरवेल के खनन डीएमएफ के मद ले करे जाही। महासमुंद पुलिस ह 1 करोड़ रुपया ले जादा के करीब 2 क्विंटल गांजा बरामद करे हे। ए मामला म दू झन अंतर्राज्यीय तस्कर मन ला गिरफ्तार करे गे हे। दूनों आरोपी मन के खिलाफ एनडीपीसी एक्ट के तहत कार्रवाई करे जावत हे। मुखबिर ले मिले सूचना के आधार म आरोपी मन ह एक ठन मालवाहक गाड़ी म गांजा लेके ओडिशा ले महाराष्ट्र कोति जावत रिहिन। इही दौरान पुलिस ह सिंघोड़ा तीर घेराबंदी करके गाड़ी के तलाशी लीस, तभे ये मामला के खुलासा होइस। अउ अब पेश हे मौसम के हाल। अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश म कुछ एक जगह म हल्का ले मध्यम वर्षा होए के या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। उहें, एक दू जगह म अंधड़ चले के अउ आकाशीय बिजली गिरे के चेतावनी घलो दे गे हे। मौसम विभाग के अनुसार ऊपरी हवा के एक ठन चक्रीय चक्रवाती घेरा ओडिशा अउ ओखर ले लगे छत्तीसगढ़ के ऊपर बने हे। उहें, एक ठिन द्रोणिका दक्षिण मध्य प्रदेश ले छत्तीसगढ़ होवत झारखंड तक बाढ़े हे। एखर प्रभाव ले प्रदेश के मौसम म बदलाव देखे जात हे। नवा रायपुर के शहीद वीर नारायण सिंह अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम म अवइया 10 अउ 13 मई के आईपीएल टी20 क्रिकेट मैच खेले जाही। आईपीएल के तैयारी बर मुख्य सचिव विकासशील ह काली मंत्रालय म उच्च अधिकारी मन संग समीक्षा बैठका करिन। बैठका म ओमन ह आयोजन ले जुड़े व्यवस्था बर सबो झन ला चौकस रहे के निर्देश दिन। मुख्य सचिव ह किहिन कि स्टेडियम म अवइया दर्शक मन के सुरक्षा अउ सुघर यातायात प्रशासन के पहिली प्राथमिकता हवय। अब थोरकुन समाचार सार म। केंद्रीय माध्यमिक शिक्षा परिषद डहार ले कक्षा 10वीं के दूसर बोर्ड परीक्षा 15 मई ले आयोजित करे जाही। परीक्षा बर प्रवेश पत्र जारी कर दे गे हे। बीजापुर जिला के मारुड़बाका गांव म पुलिस डहार ले सिविक एक्शन कार्यक्रम अउ चलित थाना के आयोजन करे गिस, जिहां पुलिस अधिकारी मन ह ग्रामीण मन ले उंखर समस्या सुनिन अउ युवा मन ला खेल सामग्री अउ ड्रेस के संगे संग ग्रामीण मन ला उंखर उपयोग के सामान बांटिन। पेंड्रा के द्वितीय अतिरिक्त सत्र न्यायाधीश ज्योति अग्रवाल ह दू झन माईलोगिन संघरा तीन झन लोगन ऊपर जानलेवा हमला करे के मामला म आरोपी ला 10 साल के सश्रम कारावास के सजा सुनाइन हे। रईपुर के कुम्हारी पुलिस ह अवैध हथियार के तस्करी करइया युवक ला गिरफ्तार करे हे। पुलिस ह आरोपी तीर ले हथियार अउ नकदी बरामद करे हे अउ ओखर खिलाफ आर्म्स एक्ट के तहत अपराध दर्ज कर ले हे। अउ जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र रईपुर डहार ले 12 मई के जोरा के लाइवलीहुड कॉलेज म जिला स्तरीय रोजगार मेला के आयोजन करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फिर। देश आज ऑपरेशन सिंदूर के पहली वर्षगांठ मनावत हे। प्रधानमंत्री ह ये मौका म सशस्त्र बल के शौर्य ला करिन नमन। केंद्रीय श्रम मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया ह श्रमिक मन बर आज राष्ट्रव्यापी वार्षिक स्वास्थ्य जांच के करिन शुरुआत। अउ प्रदेश के सबो ग्राम पंचायत म आज चावल महोत्सव, रोजगार दिवस अउ आवास दिवस के आयोजन करे गीस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।